अरे हो, नाम सुनते ही भीड़ हट जाला। सहुआन के एंट्री जब हो जाला त माहौल पूरा गरम हो जाला। हाँ। पहचानेला चेहरा हमार, गली गली गूंजेला चर्चा हर बार। जेठ के दोपहर जैसन तपेला रुआब, नजर पड़ते ही कांपत बापूरा जनाब। कढ़ी के कुर्ता गमछा लहरा चली, सीटी बजावत लोग कहे आ गईली भैया जी। कौन उसे ना डरे, सीधा बात करे, दिलदार भी है, गर्मी लाइने अलग भई। अरे हो, नाम सुनते ही भीड़ हट जाला। सहुआ के एंट्री जब हो जाला त माहौल गरम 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 हो जाला। अरे हटना दूर जगह बना, टिकट अंदाज सबके भाजे लाला। सामने आवे वाला हिल जाला, माहौल गरम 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 हो जाला। बोले भैया खास कप बनाई, बच्चा बच्चा बोले एक बार हाथ मिलाई। बाबू लोग दूर से नमस्कार, झुकी दुश्मन लोग चुप चेपी में रास्ता मुड़ी।